वेलकम बैक नाज़रीन। अहम ख़बर आहे मलीर खां गगर फाटक में दुकान मां फुर दौरान मुज़ाहिमत ते फायरिंग में नौजवान क़तल थी वियो आहे। धरणो हंयो वियो आहे। हथियारबंदनि दुकाननि में दाख़िल थी फुर लुट कई। मुज़ाहिमत ते मोहम्मद आरिफ़ मारिजी वियो आहे। दुकानदारनि ऐं शहरनि नेशनल हाईवे ते धरणो हंयो आहे। जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो आहे। फुर दौरान मुज़ाहिमत करण ते मारिजी वियल नौजवान जो तालुक काज़ी अमन सां आहे। वारसनि जो इहो चवणु आहे फ़ौरन किरियाना स्टोर समेत ॿियनि दुकाननि मां फुर लुट करे फ़रार थी रहिया हुआ। वारसनि जो इहो चवणु आहे। अहम ख़बर आहे मलीर खां गगर फाटक में दुकान मां फुर दौरान मुज़ाहिमत ते फायरिंग में नौजवान क़तल थी वियो आहे। हथियारबंदनि दुकाननि में दाख़िल थी फुर लुट कई। मुज़ाहिमत ते मोहम्मद आरिफ़ मारिजी वियो आहे। दुकानदारनि ऐं शहरनि नेशनल हाईवे ते धरणो हंयो आहे। जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो आहे। फुर दौरान मुज़ाहिमत करण ते मारिजी वियल नौजवान जो तालुक काज़ी अमन सां आहे। जॾहिं त वारसनि मूजिबि फ़ौरन किरियाना स्टोर समेत ॿियनि दुकाननि मां फुर लुट करे फ़रार थी रहिया हुआ। त वारसनि जो इहो चवणु आहे। गगर फाटक में दुकान मां फुर दौरान मुज़ाहिमत ते फायरिंग में नौजवान क़तल थी वियो आहे। हथियारबंदनि दुकाननि में दाख़िल थी फुर लुट कई। मुज़ाहिमत ते मोहम्मद आरिफ़ मारिजी वियो आहे। दुकानदारनि ऐं शहरनि नेशनल हाईवे ते धरणो हंयो आहे। जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो आहे। मलीर में गगर फाटक में दुकान मां फुर दौरान मुज़ाहिमत ते फायरिंग में नौजवान क़तल थी वियो आहे। धरणो हंयो वियो आहे।